अरे एसपी, अभी तेहा नवा नवा गांव में आए हे, एकर सेती तोला छोड़त हंव। फेर तैं सुन ले। जेन बहिनी मन हे, ते मन मोला आके नहीं बोले कुछ। ओमन दूरिहा से देखत रहिथे कि साले ला गुंडा हे, गुंडा हे करके। ओमन लइका मन भी नहीं आए। थोड़े बहुत हमर संगी साथी, भैया, थोड़े से दारू वारू ला पियो, थोड़े कम पियो। कम पियो। मतलब ज्यादा नहीं पीना है न, पुष्पेंद्र सिंह के बेइज्जती थोड़े कम करे करो। कम करे करो। अधिकतर फिल्म में देखो, एक लड़की के पिताजी बनही, या तो गरीब रही या तो अमीर रही, अउ एकर लड़की अक्सर एकर दुश्मनेच घर झपाथे। अउ दुश्मने घर झपाथे, तेकर सेती ओला गुंडागर्दी करे लगथे। नया नया जो आथे, ओमन अलग हे। मतलब भारत देश के सिनेमा जगत में जैसे अमरीश पुरी हे ना, वैसे आप छत्तीसगढ़ के अमरीश पुरी हो। बिल्कुल, मतलब जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जैसे आप जानत हो कि हम रोज के रोज नया से नया कवि, गीतकार, संगीतकार, साहित्यकार, आज फिल्म के गुंडा जो हे छत्तीसगढ़ के, मतलब गुंडा के नाम से बिल्कुल फेमस हे पुष्पेंद्र सिंह जी। सिंह साहब, हमर कवि के संग चाय चैनल में हार्दिक अभिनंदन, जय जोहार। हार्दिक स्वागत हे और जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सर जी, मैं आप ले ये जानना चाहूँ, आप बहुत सारा फिल्म में काम करे हो, कोनो फिल्म में गरीब रहिथो, कोनो फिल्म में दाऊ रहिथो, लेकिन आपके जो मैचिंग जो हे, गरीब के समय में बिल्कुल ऐसे सीधवा बन जाथो, और अमीर वाले में तो एकदम ठेठ ऐसे टावेल ऐसे डालथो, बड़ा मजा आ जाथे। ये कैसे ढंग के कर लेथो? देख भैया, का होथे कि जेन कलाकार होथे, ओहा यदि ओ किरदार जेन मिलथे, जी, जी, जी। ओकर हिसाब से नहीं कर पाए, तो ओला कलाकारी छोड़ देना चाहिए। बिल्कुल। मैं नानचुन रहे हूँ, 3-4 साल के, तो मोर पिताजी मोला कृष्ण बना दिन। जी, जी। फिर 10-12 साल के रहे हूँ, तो महाराणा प्रताप के बेटी के एक नाटक गांव में हमारे स्कूल में होत रहिन। जी। मोर पिताजी उस बेरा में प्रिंसिपल रहिन, तो वो हा मोला महाराणा प्रताप के बेटी बना दिन। अच्छा। तो लड़का लड़की के रोल तो मैं बचपन में कर डरे रहे हूँ। अच्छा। फिर जब थोड़े थोड़े बड़े हों तो 10वीं 11वीं में जब पहुंचे हों तो मोला लगिस यार मैं थोड़े कलाकार हूँ शायद। बिल्कुल, बिल्कुल। काबर कि कभू माँ से कलाकारी दिखाना, कभी बुआ मन से दिखाना, कभी दीदी मन से दिखाना, तो ऐसे करके मोला लगिस हे कि का करना चाहिए जेकर से मैं अच्छा कलाकार बन के ही काम करूँ। बिल्कुल। तो मैं वहाँ भोपाल में रहूँ बेरा में, तो भोपाल में एक ठन नाट्य मंडली रहिसे रंग विदूषक। जी। तो रंग विदूषक में बंसी कौल साहब, अब हमारे बंसी साहब ये कोरोना में चल दिन हे। अच्छा। लेकिन ओ हा मोला गुरु ज्ञान दिस। अच्छा। और सतत ट्रेनिंग दिस हे। जी। ओकर संगे संग में एक फोर्ड फाउंडेशन लंदन के 3 साल के एक्टर्स मेथोडोलॉजी, जी। मतलब कलाकार किस विधा से किस तरीके से काम करेगा, जी। ये बात ला लेके हमें 3 साल तक काम करे हों और ओकर कारण ही थोड़े बहुत जो ज्ञान आए हे, जेकर कारण आप मन या लोगन मन मोला बोलथे कि यार ते बुजुर्ग रहिथे तो बुजुर्ग हो जाथे, जवान रहिथे जवान हो जाथे, गुंडा रहिथे तो गुंडा हो जाथे, जी, जी, जी। दाऊ बनथे, भाई बनथे, मामा बनथे। बिल्कुल, बिल्कुल। तो वैसे कहना चाहिए, मैं आलू के दुकान हूँ, अच्छा। कोनो सब्जी में डाल ले मोला। कोनो में डाल ले। तो ऐसे पूरा थिएटर के एक जिंदगी रही। जी। मैं छत्तीसगढ़ के बहुत सारे कलाकार मन ला, जे नवा नवा आथे, वो मन ला बोलथों भी कि भाई, थोड़े ट्रेनिंग लो, हाँ। थोड़े विधिवत ज्ञान लेना हाँ। कोनो गुरु से बहुत जरूरी है। जी। हमन यदि एक बेरा में एक बूता ला करबो, हाँ। तो ओमा आगू बढ़ सकथन। जी, जी। एक बेरा में पांच बूता ला करबो, तो पांचों पांचों पछवा जाही। पांचों पछवा। तो एकर सेती लोगन मन से मोर निवेदन है, बाकी तो जेन मन जेन करे। जी, जी। मोला बहुत सारे फिल्म मिलथे, कई सारे फिल्म में मोला दो सीन मिलथे, कई सारे फिल्म में मोला 10 सीन मिलथे, जी। कई सारे फिल्म में लीड रोल में रहता हूँ। तो मोला ये फर्क नहीं पड़े कि मैं कतका लंबा कैरेक्टर करत हूँ, हाँ। कतका लंबा किरदार करत हूँ। जी, मोला जी। ये बात के ज्ञान होना चाहिए कि का मैं ओला करके सुखी रहूं, बिल्कुल। मोर कलाकार के सुख मिलही, जी। तब मैं वो काम ला करथों। और एकर सेती हमर छत्तीसगढ़ के बहुत बड़े बड़े डायरेक्टर मन हैं, जैसे सतीश भैया है, जी, जी। ओकर हर फिल्म में रहता हूँ, मनोज भैया के हर फिल्म में रहता हूँ, प्रेम चंद्राकर के में रहता हूँ, जी। उत्तम तिवारी में रहता हूँ। अभी हमर नवा पीढ़ी में बहुत अच्छा अच्छा डायरेक्टर आए हैं, जेमा मनीष जी। मानिकपुरी है, जी, जी, जी। ओकर हर फिल्म में हूँ। मार डारे मया मा। मार डारे मया मा, जी। और अभी गुइयां करे है तो ओमा भी हूँ। जी, जी, जी। नरेश केसरवानी है एक बिलासपुर के, ऐसे बहुत अकन अभी डायरेक्टर आए हैं जेमन थोड़ा अच्छा काम जानथे, लेकिन एक चीज हो गया कि कोनो ट्रेनिंग नहीं ले है, जी। मनीष ला छोड़ के। जी। मतलब जतका झन बने हैं, सब देख देख के बने हैं। जी, जी। मनीष थोड़े ट्रेंड डायरेक्टर है। जी। और ओकर संगे संग में यहाँ के बहुत सारे कैमरामैन हे जेकर संग काम करे हूँ, जी। संगीतकार मन के संग काम करे हूँ, काबर कि मैं खुद दो ठन फिल्म रंग रसिया और रंगोबती, जी। हमर प्रोड्यूसर रहिन अशोक तिवारी जी, जी, जी। बहुत बढ़िया प्रोड्यूसर, हाँ। ओकर संग में दो ठन फिल्म एज ए डायरेक्टर भी करे हूँ। जी। तो ऐसे काम बूता चलत रहिथे, कभी गुंडा बन जात हूँ, कभी कुछ हो जाथे, कभी कुछ हो जाथे। बिल्कुल, बिल्कुल। तो ये मार डारे मया मा जो आप जो काम कर रहे हो, बहुत जबरदस्त काम कर रहे हो, तो ओमे के एकाध ठो डायलॉग बोल पाहू? सुनाते हो? ओमा का डायलॉग मोला सुरता नहीं है। अब अत्तेक अकन पिक्चर करे हो, अत्तेक सारा डायलॉग है, तो वो और अभी अभी मैं 3 महीना में 11 पिक्चर के शूटिंग कर रहे हूँ। ओहो। तो सब गड्ड-मड्ड है दिमाग में। पुराना थोड़े बहुत डायलॉग याद है, जी, जैसे जी, जी। मोर एक बहुत फेमस डायलॉग है, प्रेम चंद्राकर जी के फिल्म रहिसे, जेला प्रेम साइमन जी लिखे रहे। जी। प्रेम साइमन जी छत्तीसगढ़ के ऐसे राइटर है, जी। रहिन, अब नहीं है। जी, जी। प्रेम साइमन जी बेसिकली मोला लगत रहिसे कि वो कम्युनिस्ट आदमी है। जी। वो मतलब शोषण के खिलाफ हर समय बात करथे, बिल्कुल, लिखथे। बिल्कुल। तो प्रेम साइमन जी की फिल्म लिखे रहिस, मया दे दे मयारू। जी। ओमा मोर एक डायलॉग रहिसे और ओमा मैं एक कैरेक्टर ला अपन हिसाब से अलग कर दे रहे हूँ कि वो छत्तीसगढ़ में 30-40 साल से रहत हे, लेकिन वो है हरियाणा से। हाँ। तो मैं हरियाणा के थोड़े से टोन ला वो छत्तीसगढ़ी में घुसेड़ के ओला डायलॉग बना रहे हूँ, जेला बहुत लोगन मन पसंद करी। जी, जी, जी। ओकर एक डायलॉग है, जेला मैं वॉइस भी बदले हूँ। जी। नाटक से आथों, थोड़े बहुत नाटक, हाँ, करथों। हाँ, हाँ। तो वो एक इंस्पेक्टर है, जेन आथे और बातचीत करथे, तो मैं वहाँ के दाऊ हूँ, हाँ, हाँ। बड़े खेतिहर किसान हूँ। जी, जी। तो ओला बोलथों मैं, "अरे एसपी, अभी ते हा नवा नवा गांव में आए हे, एकर सेती तोला छोड़त हों। फिर ते सुन ले, जेन तेर तोर ये सींग निकलत हे ना, तो हमर छत्तीसगढ़ मा एक कहावत हे, नवा बइला के नवा सींग, चल रे बइला टिंगे टिंग।" तो एमा थोड़े टोन भी है वो। जी, जी, जी। ऐसे मैं बहुत जगह उपयोग करे हूँ, जी। बहुत जगह करत रहता हूँ, लेकिन अब मोला है ना, फिल्म करे में डर लगथे। अच्छा। हाँ, अब कैरेक्टर करे में डर एकर सेती लगथे कि का पता का हो गए है छत्तीसगढ़ के बहुत सारे प्रोड्यूसर डायरेक्टर मन ला कि, हाँ, मोर तीर में आथे तो बोलथे, "ते दाऊ बन जा, हाँ। ते गुंडा बन जा।" हाँ। जबकि मैं कॉमेडी के फिल्म टेटकू राम भी करे हूँ, बहुत। हाँ। टेटकू राम मोर कॉमेडी के अच्छा फिल्म रही। हाँ, हाँ। ओकर अलावा मैं एक फिल्म करे रहे हूँ, मया के घरौंदा, जी। जेमा मैं रिटायर्ड अधिकारी हूँ। जी। और जेकर एक छानी नहीं बन पाई जी, जी। पूरा जिंदगी में, जैसे टीचर मन के रहिथे ना, हाँ। कि जिंदगी भर बूता करे, जिंदगी भर लोग लइका मन ला पढ़ात रही, हाँ। लेकिन ओकर खुद के छानी जेन एक आशियाना होथे, जी, तेन जी, नहीं बन पाए। जी। तो वही प्रॉब्लम रहिस हे ओमा, वो प्रॉब्लम ला लेके फिल्म बनाए रहिस हे। जी। उड़ीसा के गोरीदास जी थे, जेन ओला डायरेक्ट करे रही। जी, जी। तो ऐसे बहुत सारे वाकया है मोर संग में। और छत्तीसगढ़ के सबसे बड़े चीज है कि छत्तीसगढ़ में हमर लोक कला मंच और लोक कलाकार जी। जेन है, तेन विधिवत नहीं पढ़े है, लेकिन धीरे धीरे करके जेन 30 साल हो गए, 20 साल हो गए, ओमन अतका पक गए है। हाँ। कि जैसे पप्पू चंद्राकर है, जी। हमर धीवर है, जी। और बहुत अकन कलाकार है, मैं ए बेरा म नाम थोड़े से भूलत हूँ। जी, जी, जी। लेकिन सब कलाकार मन ला अतका नमन करता हूँ, अतका प्रणाम करता हूँ कि ओमन से मैं बहुत सीखता हूँ। जी। तो ये कलाकार के थोड़े से होना चाहिए कि वो जी, खुद सीखे। बिल्कुल, बिल्कुल। और अपन आप ला बड़ा नहीं समझे, मैं तो कभू मानों नहीं। हाँ, एक चीज बुराई ये हो गए अब ये गुंडा गुंडा करके कि हमर के जेन बहिनी मन है, ते मन मोला आके नहीं बोले कुछ। वो मन दूरिहा से देखत रहिथे कि ये साले ला गुंडा है, गुंडा है करके। वो मन लइका मन भी नहीं आए। थोड़े बहुत हमर संगी साथी। और हाँ, एक चीज और बढ़िया सुरता है, कहूँ भी जाता हूँ तो संझा बेरा में जी। मोर सबसे ज्यादा दर्शक रहिथे। अच्छा। वो काबर कि हमर छत्तीसगढ़ में व्यसन अतका ज्यादा है, हाँ। दारू अतका ज्यादा है हाँ। कि संझा बेरा में 5-6 बजे से हमर भाई मन पी लेथे थोड़े थोड़े। हाँ, हाँ। और वो 6-7 बजथे और कहूँ गलती से मोला देख डरे, हाँ। त साले शुरू हो जाथे, हाँ। "ए, एती आ गुंडा।" तो ओमन तो खैर मोर से बड़े गुंडा है, हर दिन ओमन ओरिजिनल हाँ, करथे, हमन नहीं ओरिजिनल करथे, बिल्कुल, बिल्कुल। मोर तो निवेदन है कि भैया थोड़े से दारू वारू ला पियो, थोड़े कम पियो। कम पियो। मतलब ज्यादा नहीं पीना है, न पुष्पेंद्र सिंह के बेइज्जती थोड़े कम करे कम करो। करे करो। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। सही बात है। संगवारी हो, जैसे कि हम दादा से मिले हन, मतलब मैं तीन चार बार ले भेंट मुलाकात होए, हालांकि ये मोला नहीं पहचान पाए रहिन हे और मैं पहचानत रहे हूँ, और मतलब इतना सहज और सरल है, जितना मैं, आप मन सोचत हो कि एला हमेशा गुंडाच के रोल मिलथे, तो आप मन से निवेदन है कि बिल्कुल गुंडा मत समझो। बिल्कुल मतलब ये जो किस्मत के धनी है, जो छत्तीसगढ़ के हर फिल्म में एला रोल मिलथे, अधिकतर या तो एला दाऊ आदमी बनथे या तो गरीब आदमी बनथे, और दोनों को भूमिका एकदम ताबड़तोड़ निभाथे। और गुंडा के जो रोल मिलथे, तो गुंडा में तो बिल्कुल का है, अब हाइट है तो जो है, हाइट गुंडा करके नहीं बोलत हूँ, मतलब बहुत अच्छा बखूबी से निभाथे। जो जैसे दादा बोलथे कि हमर कलाकार मन ला बिल्कुल ट्रेनिंग लेना चाहिए, बिल्कुल सही बात है, काफी अनुभव है, काफी अनुभव होए के कारण मतलब ये ला परफेक्ट रोल, मतलब हर फिल्म में तो एक गुंडा चाहिए ही चाहिए, ओकर कारण एला गुंडा के नाम दे जाथे। और एक लड़की के अधिकतर फिल्म में देखो, एक लड़की के पिताजी बनही, या तो गरीब रही या तो अमीर रही, और एकर लड़की अक्सर एकर दुश्मनेच घर झपाथे, और दुश्मने घर झपाथे, तेकर सेती ओला गुंडागर्दी करे लगथे। तो ऐसे ढंग के बात है, तेकर कारण मतलब गुंडा के रोल करथे और बहुत बखूबी निभाथे। ऐसन ढंग के मतलब रोल करने वाला हमर छत्तीसगढ़ में कोई है तो बताओ। मैं चैलेंज करत हूँ, एकर जैसे न, मतलब गुंडा के रोल करने वाला जो है, चीज ला बिल्कुल नहीं, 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 बिल्कुल, बीच में रोकत हूँ। बिल्कुल, बिल्कुल। कि मैं अकेला नहीं हूँ। जी, जी, जी। हमर छत्तीसगढ़ के बहुत अकन ऐसे कलाकार है, जेमन बहुत अच्छा काम करथे। सुरेश गोंडाले जी है, जी, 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 रजनीश झांझी जी है, जी। हमर अजय पटेल आगे है, अभी क्रांति दीक्षित आए है, जी, जी, जी। संजय महानंद बहुत बढ़िया कलाकार है, हमर नवा नवा लइका में जी। अभी विशाल दुबे आए है। जी। अतका अच्छे कलाकार आत है अब कि अब लगत है कि अब मैं डायरेक्टर बन जाऊं, सिर्फ पिक्चर डायरेक्ट कराऊं। नहीं, वो तो ठीक है, नया नया जो आत है, वो मन अलग है। मतलब भारत देश के सिनेमा जगत में जैसे अमरीश पुरी है ना, वैसे आप छत्तीसगढ़ के अमरीश पुरी हो। बिल्कुल, मतलब ये मानना पड़ही आप ला, आप मानो ना मानो, छत्तीसगढ़ में आपसे बेहतर जो रोल करथो आप, मतलब ये गुंडा वाले जो रोल है और एक माता पिता के जो रोल है, बखूबी, आपसे कहीं ज्यादा उम्मीद मैं ककरो से नहीं कर सकूं। ये आपके बड़प्पन है। नहीं, बिल्कुल 100% हमर दर्शक मन बिल्कुल कमेंट करके बताही कि का मैं सही हूँ कि गलत हूँ, वो हमर दर्शक मन ऊपर छोड़त हूँ। तो जैसे अभी 10-11 फिल्म के आप शूटिंग करे हो, तो वो मन में का रोल रहिस आपके? अभी गुइयां करे रहे, मैं बताए हूँ ना कि गुइयां करे हूँ अमलेश नागेश के साथ। जी, जी, जी। लइका अच्छा है, लइका यूट्यूब के बड़े आदमी है। हाँ। खैर, हमर बर तो हमर लइका है। जी, जी, जी। गुइयां में मनीष डायरेक्टर रहिन। हाँ। तो मनीष हा मोला, वो फंसाथे मोला। हाँ, हाँ। ये दूसर बार हो गया। हाँ, हाँ। फंसाए कैसे कि वो हा मोला वो रोल बर छोड़ दिन है कि ये हीरो के पिताजी हो, गरीब हो, संगे संग में पूरा गांव के चुहलबाजी तोर संग ते करत हे। जी। और ओ चुहलबाजी के संग ते अपन बात ला मनवाए के सब झन में बूता रखत हे। अच्छा। ते खुद बूता रखत हे कि ते करवाइच लेबे ये काम ला। हाँ। ये बूता ल ते करवाबे। हाँ, हाँ। तो अतके टिपिकल रोल रहिस हे और सीन कम है। जी। सीन कम है। तो मोला लगिस कि मैं दो सीन कम से कम ये बाप के करते हूँ, हाँ। दो सीन वो टुच्चा आदमी के करते हूँ, जी, जी, जी। तो वो कैरेक्टर बनतिस। हाँ। अब वो कैरेक्टर में कुल छह सीन है, सात सीन है। हाँ। तो तीन चार सेट दिखाना है छह सात सीन में, तो फिर मैं मनीष ला बोले हूँ कि भैया, अब एला मोला करन दे। जी। ते बीच में जहाँ गलत लगही वहाँ बताबे। जी, जी, जी। तो हमार शूटिंग के बीच में भी वो बस देखत रहे कि हाँ, सीन चलत है। कई घाव ये होइस हे, दो कट लगाना है, तो अब एक्सप्रेशन मोर पकड़ा गए, मैं अपन हिसाब से बोल दे हूँ, मैं वो कैरेक्टर ला अपन दिमाग में धर के करे हूँ, तो मनीष हा कट भी नहीं बोले, पूरा सीन खत्म हो जाए और कट बोले तो ओकर बाद पूछूं, "भाई, क्लोज व्लोज लेबे?" जी, जी, जी। "नहीं, नहीं भैया, हो गए।" जी, अनुभव। तो मेन चीज अनुभव जो है ना, हाँ। वो चीज मायने रखथे ना। जैसे कि आप बताओ कि आप शुरू से ही काम करत आत हो ना, और छत्तीसगढ़ में मतलब जो मोर छइहां भुइयां जो फिल्म आइस, वो समय से लेकर के अभी तक के जो रंगीन सिनेमा जो है, छइहां भुइयां स्टार्ट होइस हे, ओकर से पहले दो तीन फिल्म जो बने रहिस हे, वो ब्लैक एंड व्हाइट बने रहिस हे। जो कलर फिल्म जो आइस हे हमर छत्तीसगढ़ में छइहां भुइयां से, वो दिन से लेकर के जितना मतलब फिल्म आए हे, तो ओमे के कम से कम 75 से 80% फिल्म में आप काम करे हो। हाँ। तो 75 से 80% फिल्म में काम करे, तो ओकर काफी अनुभव है आप ला। एकर कारण आप तो डायरेक्टर, प्रोड्यूसर, सारी चीज ला आप कर सकत हो, वो अनुभव है, मतलब। प्रोड्यूस नहीं कर सकूं, काबर कि पैसा नहीं है मोर करा, पैसा के थोड़े नाटक है। जी, जी, जी। काबर कि मोर लइका ला इंजीनियर बना दे हूँ, जी। मोर घरवाली बर थोड़ा अउ जोड़ना है, जी, तो प्रोड्यूसर बन जाहूँ तो ओकर बर नहीं जोड़ पाहूँ। नहीं जोड़ पाहूँ, बिल्कुल, और बिल्कुल। ओकर संग संग मैं हमारे यहाँ दू ठन बेटी ला गोद ले ले हूँ। अच्छा। अब ओकर जीवन भी देखना है। मैं आप ला बिल्कुल हमर कवि के संग चाय चैनल के तरफ से आप ला बहुत बहुत प्रणाम करत हूँ, साधुवाद देत हूँ और बहुत बहुत आभार व्यक्त करत हूँ, काबर कि आप दो दो झन बेटी ला आप गोद ले हो। हाँ, नहीं, एकर सेती ले हूँ कि एक बेटा है। जी, जी। बस जेला ऐसे कहते ना कि कौन पैदा करे है, तो मैं एक बेटा ला पैदा करे हूँ, लेकिन वो दो बेटी मोला मिली नहीं। जी, जी। मोर घरवाली ला, रेखा जी है, रेखा जी ला बोले हूँ कि कैसे करबो, हमर करा बेटी नहीं है, जी। आगू चल के कभू दादा तो बन जाहूँ, लेकिन नाना कैसे बनहूँ? जी, जी, जी। तो ऐसे वो एक यहाँ छत्तीसगढ़ में कलाकार है संगीता निषाद। जी। ओला वो बहिनी माने, मोर संग में भी काम करे जी, वो। जी, जी, जी। तो ओकर दो छोटी बहिनी। जी। तो मैं कहूँ कि संगीता, ये ला हमन ला दे दे। जी। तो रेखा जी और हमन दोनों झन ओकर से बात करेन, तो वो कहिस हे कि दो ला मत लो, एक ला ले लो। तो रेखा जी बोलिस हे कि एक ला एला दे दे, एक ला मोला दे दे, तो एक ही देबे ना ते, जी, तो एक एक करके दे दे। जी, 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 जी। तो फिर बात हो गए, फिर 2 साल पहले बिहाव माड़ेन ओकर। और अभी हमर बड़े बेटी के एक ठन लड़का होए, ओकर सेती मैं नाना भी बन गया। क्या बात है, आप ला बहुत बहुत बधाई। और जैसे मैं अभी आप मन ला बता रहे हूँ संगवारी हो कि ये गुंडा नहीं है, फिल्म में बनथे भाई गुंडा। और देख लो आप, मतलब कितना दया के सागर है। दो बेटी ले मतलब गोद लेकर के ओकर शादी ब्याह करके, पढ़ा लिखा करके, शादी ब्याह कर करके आज वो नाना कहाथे। तो आप बिल्कुल मतलब गलत नजरिया से मत देखो। जी, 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 जी। तो सिंह साहब, मैं ये हमर दर्शक मन ला आप का संदेश देना चाहो? काबर कि आपके इतना अनुभव जो है, काफी अनुभव है, तो जो नया नया हमर कलाकार है, ये मन ला का मतलब संदेश देना चाहो हमर चैनल के माध्यम से? पहली बोले हूँ, फिर बोलत हूँ कि सबले ज्यादा जरूरी है अपन काम के सम्मान करो। जी। हम जेन काम करत हन, ओकर यदि हम सम्मान नहीं करबो, तो फिर वो काम आपके सम्मान नहीं कर पाही, तो आप एक शिखर पे नहीं पहुंच पाहू। जी। ओकर संगे संग हमर घर में जेन पिताजी है, माताजी है, मोला लगथे कि ओकर से बड़े गुरु कोनो नहीं है। जी। तो ओकर से जतका सीख सको दाई ददा मन से, तो ओकर से सीखो, ओमन के सम्मान करो। और घर में जेन लोग लइका है, ओला भी, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति बहुत समृद्ध है। बिल्कुल। वो छत्तीसगढ़ी संस्कृति ला सिखाओ, ओला पहचान कराओ। बिल्कुल, बिल्कुल। ये मोर कहना है। कलाकार तो सब्बो जन होथे, काबर कि छोटे से लइका रहिथे, ओला स्कूल नहीं जाना रहिथे, तो पेट में दर्द बता देथे जी। और ओकर एक्टिंग करथे। हाँ। तो कलाकार तो सब रहिथे। जी, जी। लेकिन वो कलाकारी में आप ला, जैसे हमर अभी इंटरव्यू चलत रहिस हे प्रमोद मानिकपुरी जी के। जी, जी। तो मानिकपुरी जी, प्रमोद भाई बांसुरी सीखे, हाँ। जब ओमा ठीक हो गए, हाँ। तो वही उंगली सैक्सोफोन पे चलाए, हाँ। तो बड़े हो गए। जी। हमर गिरवर दास मानिकपुरी जी है, जेन आपके संगी साथी है। जी, जी। ओ हा लिखे बर शायद थोड़े थोड़े लिखत होही। हाँ। फिर ओइच विधा में आज अपन जीवन बितात है। बिल्कुल, बिल्कुल। तो आज वो स्क्रिप्ट भी लिखथे, हाँ। कहानी भी लिखथे, बिल्कुल। कविता भी लिखथे, लेकिन सम्मान करथे लेखन के। जी। तो मैं सिर्फ ये दो उदाहरण एकर सेती दे हूँ कि हमर अभी तीर में रहिन। हाँ। तो एकर सेती मैं ये दो उदाहरण दे हूँ। जी, जी। ऐसे कई उदाहरण है। संजय महानंद जैसे मोर बहुत अच्छा संगी साथी, जी। वो उदाहरण है। संजय मैथिल साहब उदाहरण है, जेन अपन विधा में डटे। जी, जी, जी। ऊंच नीच आही। बिल्कुल। आप मन कतकई काम कर लो, हर काम में ऊंच नीच आही। बिल्कुल। डराहू झन। जी। बूता करत रहू, अपन कलाकारी में, अपन एक लाइन में जरूर काम करहू, आगे आपके शिखर इंतजार करत है, जरूर मिलही। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। सिंह साहब, अपन कीमती समय ला हमला देव और अतेक सुंदर मीठ मीठ गोठियाव और सुंदर हमर दर्शक मन ला संदेश देव, नया कलाकार मन ला संदेश देव। एकर लिए हमर कवि के संग चाय चैनल के तरफ से बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।